वा रे वा। आज आपणे सुंदर नगरी माईती माता माऊली चलेगी जेन हाई तिसर पुण्यतिथि छ। वा, वा, वा। करताणीन। हा। पाच बेटान सद्बुद्धी निर्माण हेगी। वा रे वा। करताणीन। हा। हा, नामदेव सीताराम राठोड। वा रे वा। दत्ता सीताराम राठोड। हा। बाबू सीताराम राठोड, शिवाजी सीताराम राठोड, वा रे वा। कार्तिक लालू राठोड म्हणजे नातू। हा। असे पाच, हा, बेटान सद्बुद्धी निर्माण हेगी। वा रे वा। म कार्यक्रम दाड़ीरो हाईच कररो छु। हा वा। कई जागा जो दाड़ेर पिसा देरे कोनी लोक। दिथो। तो हाई तो पुण्यतिथि छ आजी दादी। भाग्यवान। बाल बच्चा भाग्यवान छ, याडीरो पुण्य छ। हा। करताणीन असो मंडप शेवटेन देखेन मळछ, देखेन मळछ। जय राम कृष्ण हरी राम। जय राम कृष्ण हरी राम। जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। जय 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 राम कृष्ण हरे राम। कृष्ण हरे राम। जय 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 राम कृष्ण हरे राम। आओ। प्यारो लागे तारो नाम गेलो। केवढो प्यारो लागे तारो नाम। हरे राम। जय जय राम कृष्ण हरे राम। वा। नाव घेता वाया गेला ऐसे कोणी ऐकिले का? हा। ये नामेती वाया जावाळ कोनी। कोनी। ओर सारू हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ जने, तुटतील माया जाळ। मायाजाळ तोडन जाय सारू भगवानेरो नाम छ। जपी तपी ऋषी मुनी लोक ये नामेती तरगे, पाणी माई पाषाण करगो। हा। ओर सारू। हा। ई तो मानवी जीवन छ, ई तो तरेज वाळो छ, ई तो तरेज वा। मले तू आया कुण गोचा। शेख हुसेन। हा। गोरमाटीन तो भजन कळगो। वा। पण कोरी कोरेन सुद्धा कळगो ओर समिती। का छोड़ो जी? ध्यान राखणं। गुड्डे मामा। हा। ओर समती 101 रुपया पारितोषिक आवछ। अरे वा। ओर साथोसाथ। हा। हा, दिगंबर गँगबिन साहेब रेवाळो। वा, वा, वा। नंदू नाईक तांडा, ओर समती 11 रुपया पारितोषिक आवछ। धन्यवाद। हा। उदिनो खात्याती श्री सेवालाल महाराज, जगदंबा आदिमाया व नाने खाई देखरे सतपळ सद्गुरुनाथ भगवान की जय। नाम लीधी देख मीराबाई। बोला। ओर सारू वाल्या कोळी होता, वाल्या कोळी झाला वाल्मिक ऋषी। वा, वा। सात रांजणे भरोभर आय मनक्या वरो, जत्ताणी चांद सूर्य छ। वत्ताणी। राम प्रभु जन्मेर आंग रामायण लकन मेल दिनो। हा, वनी। कतरा नाम अमर छोर। हा। 1000 वर्षेरे आंग। ओर सारू केला सकुबाई, मीराबाई, जनाबाई नाम लीधी, वंदूर जत्ताणी चांद सूर्य छ वत्ताणी नाम रेगो। हवने। काका गोरोबारो नाम रेगो, कमारेरो नाम रेगो। हा, वनी। ओर सारू केला रोहिदास चमार, वरो नाम ग्रंथेर माई आवगो। आवा, तुकाराम महाराज रेगो। तुकाराम माऊलीरो नाम आवगो, संत तुकाराम माऊलीरो। हा। सेवा भाया आपणो, सेवा भाया कत छ? पण आपणो हिस्सो कुण लेगो होणो? आपणोच काय कोनी? पण आपणो जत्ताणी चांद सूर्य छ वत्ताणी आपण बंजारा लोक सारू। हा। श्री सेवालाल महाराज कोई आपणे सारू अवतार लीधो, अवतार लीधो। उत्तम हंजारी राठोड, ओर समुती 21 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिने खात्याती श्री सेवालाल महाराजाने खाद्य करी सद्गुरुनाथ महाराज की। मंगल नाम तारो दयाळु रे, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो दयाळु रे, मंगल। प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोहम परब्रह्म निज वस्तू भगवंता। हा। वा। तार नामेर गणना हेनी। हेनी। शेषशाही भगवानेन तार नामेरो वर्णन करतू करतू दी जीभेर। हाव। पण एक नामेरो छंद, नामेरो जाप। छे। हा, ये नामे बदल। गुड्डे मामा आणि हुसेन मामा। हा, गुड्डे मामा आणि हुसेन मामा। अरे वा। वोनु समिती। कसो जोड छ नामेरो। कसो नामेर जोड छ वोने समिती। 51 51 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ अंकुश राठोड। अंकुश राठोड। वोनु समिती सुद्धा 101 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। हा, ये नगरीरो कंटीराम उदा राठोड। तहसीलदार साहेब। तहसीलदार साहेब समिती 201 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ हा, हिरामन भानदास राठोड। वा, वा, वा। इंद्रो। देवर, याडीरो देवर। हा, ए माता माऊलीरो बारक्या देवरे समिती। हा। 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 कैलासवासी। वा, वा, वा। कैलासवासी हिरामन भानदास। वा रे वा। राठोड। हा। वोनु समिती 101 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। ओ दिने खात्याती श्री सेवालाल आदिमाया शक्ती वंदन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। ओर सारू केर छा। वा, वा, वा। क्षणोक्षणी हाती करावा विचार तरावा, पार भवसिंधु तरण जाय सारू। हा। नाशिवंत देह जाणार सकळ। हा। ऐसा का तुकाळ पडी काळेती सावधान। नको नको रे मनी हो माझा। आहा! नको नको रे मनी हो माझा। नको नको रे मनी हो माझा रे। माझा रे। नको नको रे मनी हो माझा रे। माझा रे। नको नको रे मनी हो माझा रे। नको नको रे मनी हो माझा रे। वा। समर्थाने दिगंबर वाकडे। वोनु समिती 101 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। ओ दिने खात्याती आदिमाया शक्ती वंदन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। के मिले छा? हा। राम नाम घेता वाया गेला, ऐसे कोणी ऐकिले? काय? अरे महाराज, हे माता माऊली आपले। तो भय काहेरी पडा जाय हो रे। तो भय काहेरी वेगा हे परे उडी। तो भय काहेरी वेगा रे परे रे। लागो, लागो रे। भजन के लागो। काई क? नको नको मना गुंतू माया जाळी। वा, वा। काळाला जळी गरसा। वा। काळाच्या उडी पडे बा जेव्हा. सोडवीन. तेव्हा मायबाप. वा रे वा। के लागो। हा वा। आपल्याला पच महाराज. आज माता माऊलीन 3 वर्ष दन हेगो। हा। करताणी ओर नामेरो आज कार्य छ। छ, छ। करताणी उज्जे दाड़ जारी वोन दाड़ कोई छड़ाय काई? कोनी। ज्या टाइमेन हा। सत्यवान यम ले जारो। वा रे वा। जना बाई सायत्रा के लाग, हाई मालक मारोज के लागो, म ले जाय देवा हाड़ा। हाई भजन सामळताणी पांडुरंग। देवला। हा, देवला। ओ माऊस भाऊ समिती 121 रुपया पारितोषिक आव छ। ओ दिने खात्याती ईश्वर भगवान आदिमाया शक्ती ओन हरभरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। सामळताणी हिरामन राठोड रेवाळो हिराबोरी तांडा। वा, वा, वा। ओ समिती 51 रुपया पारितोषिक आव छ। हा। ओ दिने खात्याती आदिमाया शक्ती ओन हरभरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। छड़ायेनी देखले बाप याडी। दोन छड़ायेनी कोई रे बाप याडी। दोन छड़ायेनी कोई रे बाप याडी। मारुती मेघा राठोड, ओ राठोड भाऊ समिती 51 रुपया पारितोषिक आव छ। आदिमाया शक्ती श्री सेवालाल महाराज वो नाने खाई देखरी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की जय। संगत मारनी। संसार दुःख मूळ चौकडे, विंगळ विश्रांती नाही कोठे. वा रे वा. दिवस तळमळ. पजे मनक्यान तळमळ छ. कोण दिवस येईल कैसा देहाचा नाही भरोसा. ओर सारू. हा. याडी बापेर पुण्य लागच. हा वा. बाल बच्चा जन्मेना चेणू लागच नांब्या. जना असे मंडप काही नाही पण असे कार्य घडन आवच, घडन आवच. ओर सारू केलागो? नाही केलागो. पाची पांडव. हाव. तानापणेर माई. हाव. पंडू राजा मरगो. हाव नी. ओनून मालम छेनी. हाव. जना वो टाइमेन भावकी वाळ केलागो, हम कार्य करना केचा केलागो. हाव नी. हम कार्य केलागो, तम नानकास नानकास हेते वंदाड हम करना केचा. अरे वा. पण हमेन सद्बुद्धी निर्माण हेगी वंदेन. हाव नी, कळेन लगो. वंदेन कळे लागो. हा. आपणो बाप केलागो याडी कुंती. वा, वा, वा. याडी कुंतीन पूछे, या. हा. हमार बापेर वार्ता हर काई छ. वंदेन केलागो बेटा, तम ताना हेते जना केलागो, तमार बाप चलेगो. पच भावकी वाळ किदे न किदे जको केलागो. हमनेन काई मालम छे. मालम छेनी, हमेन कळरो छ. आब. तो मालम छे, पण मनी मालम छेनी. ओर सारू केलागो, हमेन कळरो छ केलागो हमार. हा. बापेर केलागो हम वर्ष श्राद्ध करेवाळ छा, वर्ष श्राद्ध आज. करतानी जना ध्याई वर्ष श्राद्ध. चालू छ. जना ती कोई चालू छ, चालू जा. छ. जना वो टाइमेन. नाही अगो महाराज. संसार दुःख मूळ चौकडे विंगळ, ये संसारेर माई. हा. संसार एक कोड्यारो माळो छ. छ, छ. करतानी ना. हा. आवडा को कोड्या माळेर माई गुतातानी जीव छोड दे छ. हावनी. जो. तू एक हाई आपणो एक माया जाळ छ. एक माई एक बार जर मनक्या पडगो. छोडेनी. ई माया जाळ काई छोडे वाळो जा. छे रे. जेर सारू केलागो. हा. पजे संसारेर माई अवघड छ. छनी अवघड. सोपा नव्हे. पछ पाप पुण्य दोई भाई. अरे वा. सुख आणि दुःख. दोई भाई. दोई भाईचा. आणि लेवाळ बी दोई भाई छ. हा. जोड छ, जोड. ओर सारू केर छ. काई केर छ? सुख मनक्यान कतराई दाड रेणू करन वाटच, घरेर माई दुकाणू करन केनी वाटच काई? वाटेनी, वाटेनी। करतानी भजन छ। अंग चाले मारो सुख कन्हैया। लारे लारे रोग मोटो भयो। लारे सुखे रोलैया। लारे लारे सुख मोटो भयो। लारे सुखे रोलैया। लारे लारे सुख मोटो भयो। सुख रे गो याडी रे पेटे मारा। याडी पेटेर माई 12 वरस सुख रेगो। जपगो। बडान छोडो। हाय भजन सांभळा। लंबान छोडो, शेवट। दिगंबर मोरे पाटील। गामेरो पटल्या सावंगी। अरे, अरे, सावंगी व पटल्या सामुती। अरे वा। 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। कशाबद्दल? सुख। सुख आणि दुःख। हा, दोई भाई। ये दोई भाई जब सुखेर माई आपण प्रत्येक वेळा रेवू वाटच। हा वा। हा वा, पण दुःखेम पण वो सुखेर माई रकाडे नी वो। रकाडे नी। किमेन किमेन तोई घरेर माई दुःख आय छ, रेवाळो जा। जना केलागो ये दुःखेती केलागो डर लागरो छ। हा वा। हा। जना सुख याडीर पेटेर माई 12 वरस रेगो, 12 वरस। रे। ए दुःखेती डरे लागे माना। और सारू, संसार दुःखमूळ चौकडे, विंगळ विश्रांती नाही कोठे. रात्रंदिवस तळमळ. दिवस तळमळ छ. हाव. पछ दुःखेन चमकतानी, हा, सुख जन्मेनारो कोनी, सुख जन्मेनारो कोनी. लागो। हा। सुका? हा। 16,108 नारीरो के लागो दुःख म भोगरो छु। हा। वा, वा। दशरथ राजा के लागो, मन तीन राणी छ के लागो। वा रे वा। हा। वोर म दुःख सहन कररो छु के लागो। हा। अन तू के लागो ये दुःखेन चमकताणी के लागो याडीर पेटेम 12 वरस रेगो, 12 वरस। रे। ओर सारू के लागो ये सुखेर माई दुःख, सुख दुःखेर जोडी छ। हा वा। आपणेन ये सुखेर माई, ये संसारेर माई दुःख नाणो करण वाटच, पण वो आये जको आये जको रेनी। चुकेनी। हा वा। पण ओर सारू जे आपणे कर्मेम लख मेले जको हाऊ कनाई चुकेवाळो हो। छे। ओर सारू छ। क्षण क्षण हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधू। हा वा। हा वा। तरण जाय सारू भगवानेरो नाम छ, नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसे। ऐसा खातो काळ परी, काळेती सावधान। हा, शिवाजी हिरामन। अरे, शिवाजी नगर। पुन्हा। ओनु समिती 51 डबर पारितोषिक गाव छ। वा। ओ दिने खात्याती श्री सेवालाल महाराज आदिमाया शक्ती ओना हरभरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। ए भाया मारे पुटेला रे साप। वा। हा, परमेश्वर मुक्कुटे सरपंच यांच्याकडून तिरुपती पाटील मोरे, मारुती शिंदे पाटील, वा। काळबा पाटील मोरे, बबन पाटील मोरे, पिंटू पाटील पैठणे, इंजिनियर साहेब। वा रे वा। तसेच हिंदू समती। त्यांच्याकडून का? हा, रामराव बद्दू जाधव आणि श्यामराव जाधव आणि नरसिंग गुट्टेवाड यांच्याकडून। जोशी सांगवी, हिंदू समती 501 रुपया बक्षीस। सेवालाल महाराज की जय। चव्हाण हिराबोरी। हा, सावित्राबाई दिगंबर चव्हाण, रेवाळ हिराबोरी, वो मार भेने समुती 21 रुपया पारितोषिक आव छ। ऊ दिने खात्याती आदिमाया शक्ती ओन हरभरो रकाडिये। बजरंग बली वीर हनुमान महाराज की जय। सेवा भाया मारे पुटेला रे। हिंदू सामती 31 रुपया आणि 1507। तांडेरो कारभारी भीमराव खुबा राठोड, हिंदू सामती 21 रुपया। रावजी किशन चव्हाण मनसू तांडा। हा, ही भजन सामती रावजी किशन चव्हाण मनसू तांडा। अरे वा। हिंदू सामती 51 रुपया। सेवालाल महाराज की जय। गोरे गोरे मारे साथ। आहो। जाधव रेवाळो हरचंद तांडा। ओन समिती 21 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। ओ दिने खाद्यती आदिमाया शक्ती, वंदे नाने खाद्य करी सद्बळ बजरंग बली वीर हनुमान महाराज की जय। घालो का मेलू रे ससरो। सांभळा। उत्तम हंगारी राठोड वोर सामुती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद वोर साथोसाथ। हा। पांडुरंग देवरा राठोड हमारो माऊस भाऊ सामुती। हा, 11 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद वोर साथोसाथ। हा। बापूराव। बापूराव। नंदू नाईक तांडा। हा, रेवाळो मंचू नाईक तांडा। हा, रेवाळो अमृत तांडा। वोर सामुती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। वा रे वा। ए दिने खाते ईश्वर भगवान खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ महाराज की जय। महाराजा कसेरो वाजारोचा। ए नगारे महाराजा हो कसेरो वाजारोचा। कसेरो वाजारोचा। नगारे कसेरो वाजारोचा। कसेरो वाजारोचा। ए नगारे महाराजा हो कसेरो वाजारोचा। हे भजन सांभळा ना। हा। पूजा मुरलीधर राठोड। इथं माईक तर नाही। हॅलो। माळाकोळी ग्रामपंचायत सदस्य। वा, वा। हा, वोर सामुती 51 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। वो दिने खात्यात ईश्वर भगवान वंदना। आणि शक्ती हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। बाई को। हॅलो। त्यांच्या मातोश्री सखुबाई सीताराम राठोड यांची तिसरी पुण्यतिथी, या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला लोकनेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची कन्या प्रणिताताई चिखलीकर या उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी अनिता शिवाजी राठोड तसेच शोभा मनोहर राठोड उपसरपंच यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचा सत्कार करावा. हुबरो, हुबरो, बेसो मत। जिल्हे नाजो नी। पाणी भरला। यानंतर लोह्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष दत्ता वाले यांचा सत्कार करण्यासाठी मी शिवाजी राठोड यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तसेच परमेश्वर मुरकुटे, ग्रामपंचायत सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, त्यांचा सत्कार. राष्ट्रवादीचे युवा नेते परमेश्वर मुरकुटे यांचा सत्कार होईल. तसेच माजी सरपंच माधवराव कांबळे यांचाही सत्कार होईल. बरं भैया, एवढे बॉस हे असून आवाज खनखन कसं नाही? माघारीच वडायले बॉस, आवाज मागच वडायले. सेटिंग लागना, कसं आवाज यावं? ते आमच्या कानावरच नाही गेले परत. रेडू मध्ये चालले आवाज. हा. माधव कांबळेचा सत्कार नामदेवराव राठोड हे करतील. इंजिनियर शिवाजी राठोड यांचे मोठे बंधू नामदेवराव राठोड हे माधव कांबळेचा सत्कार करतील. तसेच आमचे जुने सहकारी मित्र, माजी झेडपी मेंबर व माळाकोर ग्रामपंचायतचे माजी सरपंच चंद्रमणी मस्के यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. रंगा जरा आगे से। नाचेर कमाल करो। तू ही नाच रे। हा, हाय, हा, लागच ही। राठोड करतील. भजन सामळताणी नामदेव सीताराम राठोड। हा। माता माऊलीरो मोटो बेटा। अरे वा। याडी। हा। आज 3 वरस दन हेगो। दिखाय। हा। आज तिसर पुण्यतिथि छ। हा। मार याडी कत छ करताणीन। हा। ओन आठवण आव, ओन आठवण। हा। ओर सामती 101 रुपया पारितोषिक आव छ। धन्यवाद। हा। आदिमाया शक्ती ओन हरो भरो रकाडी। सेवालाल महाराज की जय। ओरी लोहाडी कत सुकारी जा। अरे भाई। ये नगरीरो, ये वस्तीरो चिल्लर दा। 101 रुपया पारितोषिक आवछ। उदिन खाद्यती आदिमाया शक्ती श्री सेवालाल महाराज वन आने खाद्य सद्गुरुनाथ महाराज की जय। हे भजन सामळताणीन। हा। पुरा भीमा चव्हाण। ये याडीरो मोटो जमाई। हे समती 51 रुपया सर्व मिळायचं। धन्यवाद। ओ दिने खाद्यती ईश्वर भगवान आदिमाया शक्ती आने खाद्य गिरी सद्गुरुनाथ महाराज की जय। उदय।